शेन एकला ऊंच हात करो, यात जतरा मनक्या बेटे छ, येच बेसरे छ न येच बोलरे छ, निस्तू हानू पररे छ। तमार बी काईतरी आळस जायेन छे। सेवालाल महाराज, सामखेडी जेतालाल महाराज, तमनेन बी पायेन छे। जगद्गुरु सेवालाल महाराज की, बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की। सामका याडी बदुरी गी बोडी रे, समाज माये काली ओडी राय। बाबा, बाबा। सामका याडी बदुरी गी बोडी रे, समाज माये काली ओडी राय। सामका याडी बदुरी गी बोडी रे, समाज माये काली ओडी राय। केर सारू बेटे छा आपण? केर सारू? ये मनपेम बळी भाऊ, कमीत कमी कतरी तरी याडी हेणो। ये याडी सारू कोनी। जे उमरीम बेटी छे नी, मोट दादी, मोट मासी, मोट फुफी कोनी हिरवू। सारी समाजेर माई, जन 21 प्रांतेर माई याडी हेमेली छ। सामका याडी बदुरी बोडी रे, समाज माये काली ओडी राय। सामका याडी बदुरी हेगी बोडी रे, समाज माये काली ओडी राय। सेवालाल केरो बदु भाई नाय। बलाला जातानी तांडेरी छोरी ना। ये उमरी मा याडी समाज हेगी याडी रे। समाज माये काली ओडी राय। ओ पवारेरी छोरी बदुरी हेगी बोडी रे, समाज माये काली ओडी राय। जगद्गुरु सेवालाल महाराजेर घरेम भिने भिने रंगेर रकचू। तुकाराम महाराजेन झोपडी रकच झोपडी। लोक केरे छोरीर घर बरोबर छेनी। वर याडी बापेर घर काई करेवाळ छो याडी बापेर घरेन। काळोन गोरो these रंग छ। काळोन गोरो दी रंग छ, फक्त मनक्या गणेन लागच। वा रे वा। कारण जगद्गुरु सेवा भाया। हो। वो तुकाराम पवारेर छोरीन परको। शाबाश। जगद्गुरु सेवा भाया तुकाराम पवारेर छोरीन परको। वा, वा। जन बदु भाई, हाव। वो डेरार माई किचड हेरो जना। सेवालाल केरो बदु भाई नाय। वा, वा रे। हानू लागो तो ना उमरी ना। ये पवारेरी छोरी बदुरी हेगी बोडी रे, समाज माये काली ओडी राय। सामका याडी बदुरी हेगी बोडी रे, समाज माये काली ओडी राय। बदु भाई जारो बलाये नाय। बोल, बोल। तिरुपती दिन होता नेमा। हा, हा, गरीबेरी छोरी बदुरी हेगी बोडी। समाज माये काली ओडी राय। पवारेरी छोरी बदुरी हेगी बोडी रे, समाज माये काली ओडी राय। हा, कार्या कोणू लागच? ग्रामसेवकेर शिक्को, सरपंचेर शिक्को रच नी। वा, वा। हा। एक शिक्को रच नी। हाव। जो मात्र मन मालम छ, दिगंबर महाराजेन JCB ते जर खोदन काढे नी, हा। तो वर नामेप एक समाधेरो शिक्को लागोच। दिगंबर बापूर नामेप एक समाधेर शिक्को छ। शाबाश। दिगंबर बापूरो बँकेम खातो रो जो शेरे हुरदेम खातो, हुरदेम। वा, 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 वा। दिगंबर बापू पिढीन पिढीन अशी सात पिढीन भुलारो काम किदोच। हवनी। बक्कळ पिसावाळ दिटो म। मिनाम 15 दाडे मुंबईन भजनेन। वा रे वा। मोठे मोठे उद्योगपती उनेर वत हम भजनेन जावाचा। हॅलो, बच्चू राठोड, बच्चू राठोड ये नामेर छोरा गमागोच, कती हेणू तो स्टेजे सामू आजो। हा। बुच्च्या कचोन, बुच्च्या। कारण हा। हमारे जगद्गुरु सेवा भायान वा वा। जेतालाल महाराजन मेलो रे ऊ। शाबाश। जन मात्र तांडेरी छोरी आवा पडना। फाटे फाटे कपडा सामका याडीना। वारे, वारे। ए, ये पवारेरी छोरी बदुरी हेगी बोडी। समाज माये करी याडी रा। ओ राजारी छोरी बदुरी हेगी बोडी रे, समाज माये करी याडी रा। अंकुश राठोड, या हमार लोराळारो हमारो समधी, वोर सामती 101 रुपया सप्रेम भेट। आणि हमारो बाबू मेघा राठोड, ये मार फुफा सामती, फुफा छेनी मारो। कारण आवरेगी भार मासेरो कोनी, हमारो दिगंबर बापू केरो छ ओर प्रचार कर। भारेरो मासेरो छेनी भेन काई, माई हाडकार काई जॉइंट छ, जॉइंट। पुरे हाडकान डॉक्टरेन समजनी जको वोन समजच। वा, वा। तम खातर करन लेरी हणो, दिगंबर बापू आता कार्यक्रमेन नावाळो र। ओर आख्या हेटेर टायर पुरे घसर गेते। ओर टायरेन सुदो किदो, आंगाडी नंगाळ वो खान दिठो, हमार, ये आता जे नाचरो, आंगाडी नंगाळ खान दिठो खारो फिको, करन तो सेवा भायार स्टेजे पुनेर जाहिरात छ। हैदराबादेम हुबोरोच नाचरोच उडी माररो जेर ऑपरेशन याळे तो ऑपरेशन बंद करन मोतीराम महाराजेरो केवळ केवळ 1000, 2500र माई आज नवीन छोरा हेणो 22 वर्षेर जो उडी माररोच। ये मार फुफार बाबू वोन डॉक्टर कतीच कोर्स कोनी किदो, पण मुंबई पुनान बंगला छ ओर। कुण दिनो? सत्य लागत सत्य। वो सत्य छोडो कोनी। दिगंबर बापूर यात्रा हाली हे ओर, ये दिगंबर बापूर कमी हाले मेलेच काई। दिगंबर बापू संप जाळो र, पण आदिमाया शक्ती लाटती ओर हात, ओर पुटेलार हात लगाडी, ओर गाडी देशेम फेरी, हमार फुफार बी हानू झाले गोतो। ओर सुद्धा अख्ख्या देशेम जन दाडो निकळस तम काई बी आंगेती उभो करो। दाडो चळके शिवाय रेनी। तम एकांदी मनक्यान कतराई दाबो, ओर नाम हुसळा पाणी वावडीम लागच। जो नाम दबेनी भिया, अन नाम न दबे सारू काम आचे करे लागच, काम आचे करे आरो। कारण हमार सुंदर शेषेराव चव्हाण ये मार भाई सामती 101 रुपया सप्रेम भेट। हमार बाबू फुफा जे जते स्थानी आवाज आरो हेणो, एकांदी तांडे माईर एकच मनक्या हेणो, तरी बी तम ओर कंती पत्तो ले जाऊ सको छो। तेलगाम, माजलगाव तालुकार माई तेलगाम हमारो गाम छ। वो चौपळार आंगेती 2 किलोमीटर पर रोडे मोठ दी तीन मजलार बिल्डिंग छ। वो बिल्डिंगेरे माई मोठे मोठे रस्ता पर हवाई रोडे बॅनर लगाड मेलोच। अन वो बॅनरे कना तम जना केनी पुछेर गरज छेनी, कती बोळीम जायेर गरज छेनी। अगदी माजलगाव तेलगाव रोडे पर नितुडेर कना, तेलगामेरे नितुडेर मध्यम रोडे पर दवाखानो छ। कारण ई वात डबल डबल हमनेन हमारो दिगंबर बापू का केरोच ओर, ज्याचं खावा मीठ त्याचं करावा नीट। कारण हमारे फुफा कंती तमनेन जेन जेन केरी मनक्या चालेच कोनी जारो हणू लकडी प हुबो हणू, वोन एवढी ती लकडी प आवच आणि एवढी ती पगेती चालतो मेलच आतरी खातर छ। कारण केनी कार्ड छायर हणू, ई वात हानू का कियेर छ, वोन कटाळो आरो छ, दिगंबर बापून मालम छ, बोलेन टाइम रेनी वोन। ओर जाहिरात हानू कोनी दियेर, पण वोन सुद्धा समाजेर माई असो काही काम करेर छ। कारण तमार मुंडा गाते स्थानीन हमार फुफारो हम जाहिरात देरे छा। आणि वो तमार आपणे समाजेर माई असो एक डॉक्टर छ की MD डॉक्टरेन कोनी जमो, MD doctor रोज चाळा बसाडताई हमार फुफा मेलोच। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। मारो मध्याडियो गरबे मा लाडली सोबुडी ताई घरे। मारो मध्याडियो गरबे मा लाडली सोबुडी ताई घरे। मारो मध्याडियो गरबे मा लाडली सोबुडी ताई घरे। मारो मधुपियो गरबे मा लाडली सोबुडी ताई घरे। ये वातेर हमनेन घण गरज छ। जानकीराम महाराज। बकळ बकळ तांडेम, बकळ बकळ तांडेम छिजार 20, 22, 22 कोनी तो 30-35 वर्षेर हानूच छ। छोरी छेनी, छोरी छेनी। कारण भजनेर माई दी संदेश पर वा, वा। तमने दी वातेर माई केरो छु। शाबास। मारो मध्याडियो गरबे मा लाडली सोबुडी ताई घरे। ध्यान करो याडियो गरबे मा लाडली सोबुडी ताई घरे। ए, दी 2.5 मिना जन चालो महाराज, वेळ हेगीच आपण। 2-2.5 मिना हे जाय जना, कारण ये ठिकाणेर ऊपर हमार संत बापू टीव्ही ये जागेर ऊपर सुंदर असो हमार कार्यक्रम ये देशेर वो देश पुचायवाळो सेवालाल महाराजेर ने लदणी, ये प्रत्येक गोर भजन्यार, सेवालाल महाराजेर गोर गावण्यार, ये देशेर वो देश सारी 21 प्रांतेम खबर पंगायवाळो। आता हम संत बापू टीव्ही पर हमार कार्यक्रम ये ठिकाणेर ऊपर जे जे काही भजन्या आमेले छ, जे जे काही हमार संपूर्ण समाजेर सेवा भायार गोर गावण्या छ, इनेर मात्र माचे तराती हमार संदीप 30 9।